झारखंड में रिलीज भइल बा, ओकरों के अपने नज़दीकी सिनेमा घर में जाके देखी लो। आप लोग के आशीर्वाद से सब कुछ अच्छा चल रहा बा। लाल बाबू पंडित जी जुड़ चुकल बनी, प्रणाम बा। यहाँ के एगो फरिश्ता है जो उनकी बहुत ही सुंदर, बहुत ही प्यारा फिल्म बा। डाउट जे भी इमोशनल हुई, जरा अंदर थोड़ा बहुत भी इमोशन हुई, ओकरा आँख से आंसू आ जाए, तो वो फिल्म के भी आप लोग देख लो और अपन ढेर सारा प्यार दिलो। और हम बस ये कहब कि हमने के सब लोग एक बने जाए, सब परिवार एक बा। सब लोग के मिलजुल के रहे के चाहिए। ये लोग दुश्मन भी दोस्त बन जाला। हमने के देखले बन जाए कि गांव देहात में, वैसे तो हम ज़्यादा गांव में नहीं खी रहा, शुरू से आप लोग के मालूम है कि छोट से उम्र में ही हम आप लोग के बीच सिंगिंग कर लगनी। लेकिन देखा जाला कि पट्टीदार में काफ़ी लड़ाई रहेला। भोजपुरी इंडस्ट्री में थोड़ा बहुत लोगन के बीच में गिला शिकवा बा दूर हो जाओ, सब लोग मिलजुल के रहो और सब लोग के फिल्म के आप लोग प्यार और आशीर्वाद दिलो। जेकर भी अच्छा फिल्म आवे ओकर के प्यार दिलो, जेकर अच्छा गाना आवे ओकर के ढेर सारा प्यार दिलो। भोजपुरी के ऊपर लोग उंगली उठा दे, लगता नहीं मनी ज़्यादा ना, थोड़ा सा लोग के लायक ना भी अच्छा गीत भी लोग सुने लें। चलिए दिल से धन्यवाद, लव यू ऑल।